चल ना समारू मन के घर डहर जाबो बे, इस साल में काय खाबो तेला बता भाई। अबे पिटपिटी साला, मोर दिमाग खराब हो गे, आधा घंटा हो गे खड़े खड़े, चिचिया चिचिया मोर मुंह पिरा गे। निकल अबे साला, छोड़। काय करत रहे बे अत्ते बेर ले? साला चिचिया चिचिया मोर गला पिरा गे। डौकी के पल्लू में लुका रहे का बे? साला डोमी, तैं अपन गुस्सा ला देखात हस, अभी मोर गुस्सा ला देखे कहाँ हस? मैं हम गुस्सा जाहूँ ना त तैं मूत डारबे साले। अबे भाई, गुस्सात नहीं रहे पिटपिटी भाई, मैं ना चल ना पिकनिक मनाए जाबो कहिके बलाए रहे, चल समारू भैया मन के घर डहर जाबो, कुकरी लेगबो धन मच्छी तेला पूछे। हाँ, इसने गोठियाए कर, नहीं तो अभी पिटपिटी के गुस्सा ला कहाँ देखे बे, एक घाव हटकहूँ ना तो तोर डोमी अतका सटक दिही साले। ले भाई गुस्सा झन, चल समारू भैया मन के घर डहर जाबो, अउ ओला पूछबो का खाबो तेन ला। ले त चल, चली त चल। ये समारू भैया, कतिस गा, चल चली गा पिकनिक मनाए गा। चल का चीज लेबो तेला तैं ह ना डिसाइड करबे भाई, हमन के समझ में नहीं आथे का खाबो ये साल त। कोन कोन आए हे तुमन रे? मैं डोमी हँव भैया, पिटपिटी घलो आए हे। पहिली घर ले निकल भैया, त तो जानबे का कोन कोन आए हन तेला। घर में नहीं हे बे, मैं कोला डहर आए हँव, ये दे आत हँव ना, रहा ना तुमन वही जगह। हाँ त बता, कैसे कैसे पिकनिक मनाबो तेला? अरे भैया, हमन तोर करा पूछे आए हन, त तहीं हमी मन करा पूछत हस जी। चल, एक काम करथन, ओ राम प्रसाद पाड़े के दुकान में चल मुर्गा बिसा लेथन। मुर्गा तो हर साल बिसाथन भैया, इस साल कुछ नया लुक लेके चलिन ना। अरे मैं सुने हँव त राम प्रसाद हा ना 80 रुपए किलो लगात हे मुर्गा के, मुर्गा में ये साल ना मना लेथन भाई नया साल। ले बता, चला चली भैया, अब तोरेच मने हड़िया तेलाई ला धरबे तोर घर के, मुर्गा उर्गा बिसाए के मैं लात हँव। ये साला पिटपिटी हे, अभी नहीं आत मुर्गा ला लेके भाई। सही बात हे भाई, बड़ बेरा हो गे, कैसे नहीं आत हे यार? कैसे अब्बड़ बेर लगा देबे मुर्गा ला लाए में? दुकान ह अब्बड़ बेर से भैया, ओकरे नाम से थोकन लेट हो गे। चला चली, अउ कति जगह जाबो गा? तुमन हड़िया तेलाई ले घलो नहीं धरे जी, कामा रांधिहा तुमन? मुर्गा तो तैं फर्स्ट क्लास लाए हस, हड़िया तेलाई के चिंता मत कर, चल ना हमरे घर कति जाबो, तहले धर के सीधा जाबो नंदिया खंड। नंदिया खंड नहीं जान भैया, कोनो गार्डन वार्डन में चली। ले बा चली त चला भाई, तोरेच मने। ए, तैं खाली हाथ आत हस बे, मुर्गा कहाँ बे? तुहर पीछे पीछे आत रहे भाई, का करों मैं, मुर्गा ला कुकुर ह झटक के ले गे भाई। साला चोट एक ठा ढंग से काम नहीं करिस हे पिटपिटी ह, महा नालायक हे। अब ले तो नया साल कामा मनाबो हमन? ले भैया समारू भैया, मैं घर ले बनवा के लात हँव, तुमन ई जगह बैठे रहिहा थोड़ा। ते तो एक कनी के मस्त मुर्गा के थाली वाली पूरा एकदम मस्त भात वात लेके आ गे भाई, कहाँ लाए हस यार? अबे होटल में गए रहे, बनवाए, तत्काल जल्दी बना भाई, मोर संगी मन रिसा दिही कहिके कहे त जल्दी बनाइस हे। ले तो चला खावा, चला चली घर। मजा आ गे भाई। मजा आ गे भाई, सच तो बात हे, मजा आ गे। तैं कइसे नहीं खात हस बे डोमी? ये साला पिटपिटी हा, भात ला लानिस हे, मुर्गा ला लानिस हे, अब दारू नहीं लानिस, त मैं नहीं खावँव जा। हाँ बे, दारू काबर नहीं लाने बे? दारू भट्टी बंद रहिस भैया, नया साल मा, ओकरे बर नहीं लाने। मैं नहीं खावँव मैं, तुमन दारू लाने बिना नहीं खावँव मैं, दारू में खावँव मैं भात साग ला। तैं झन खा रे भैया, हम तो खात हन बे, बढ़िया मजा आ गे आज के मुर्गा साग हा। सही बात हे भैया, मजा आ गे सही में, होटल वाला हे ना, हाथ ला चूमे के मन लगत हे ओकर में। त संगवारी हो, डोमी भैया तो रिसा गे, अपना नया साल अगला साल मनाही वहा। अउ डोमी भैया ला नया साल मनवाहा, त आप ही मन के दुआ हे, ओकर बाद दारू मउहा सब लेके आबो, लेकिन कमेंट करिहा त दूसरा भाग बनाबो भाई। अउ पोट खवाबो ए साले डोमी ला, अउ दारू पियाबो मुतत ले ला। दारू बर रिसा गे हे, भात साग ला नहीं खात हे। लेवा बतावा संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो ला यहीं तक रखथन, काबर बहुत लंबा होत हे, यहीं तक विराम देथन, अउ अगला पार्ट बनाबो एकर। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक कर दहा, अउ सब्सक्राइब कर दहा, अउ कमेंट जरूर लिखे भाई, शेयर घलो करिहा। जय हिंद, जय छत्तीसगढ़। नया साल के जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई।